अरे, जय राम महाराज। जय राम जी। कइसे आज खाली पीली लगत हस गा? ये तो पान बना। एक ठो पान बना दे महाराज मोर बर गा। हाँ। हाँ। थोड़ा मस्त बनाबे, एकदम माखुर रगड़ के डाल देबे ओमा, अच्छा नशा चढ़ना चाहिए साले ला। ठीक। भैया, एक ठो मैरीगोल्ड बिस्कुट दे, दो ठो को। हाँ। एला कहूँ देखे हों का? तनी यार। चौहान कोन ए ना, पूरा छत्तीसगढ़ में पूछ। अरे यार भाई। हाँ भाई। अरे भाई, ते ब्लॉगर चौहान हस का यार? वीडियो बनाथस भाई, एक नंबर वीडियो बनाथस। सही भाई। बनाथस भाई, हमन तोर वीडियो देखथन यार। नहीं भाई, बिल्कुल हर वीडियो देखे करो भाई, लाइक सब्सक्राइब शेयर मारे करो भाई, सपोर्ट जरूरी भाई देखे करो भाई। रुको जरा, सबर करो। उसे कतेक पैसा भैया एखर? अरे पैसा उसा दे नहीं लगे रे भाई, मैं तो यार तोर वीडियो देखथन भाई, एक नंबर वीडियो बनाथस यार, कभू कभार मिले हे, ओतकन नहीं कर सकबो यार हम। कइसे महाराज? अपन भाई के वीडियो बिल्कुल देखथंव महूं, ते बताए ते याद है इसमें एकदम भाई। हाँ। अरे नहीं लगे भाई, ते जा, जा, मैं हाँ। कइसे महाराज? हाँ, मैं दे दूं महाराज, हाँ, कतको होही तेला बताबे, हाँ। ले ठीक है भाई, चला, ठीक है भाई, अउ मिलबो, ठीक है भाई, चलत हंव मैं। तहूँ मजाक करथस का, पैसा लग गया, अइसे कतेक पैसा होइस महाराज एखर? 2000 होइस। वाह, दो ठक बिस्कुट भर के 2000 होई रिपोर्ट। तो ऐसे बात कर। बिस्कुट के 2 महीना करे, वहाँ का राशन ले 2000 के तेखरो। देखा आपने लापरवाही का नतीजा। पैसा दे, पैसा, पैसा, पैसा। पैसा, पैसा।